अउ टीचर से झूठ नहीं बोलना चाहिए ना। मोला पता है, आप भी मोला रिजेक्ट कर दो। चलो, ए तो गिस। अब कोनो दूसर ला देख। वैसे का बोलत रहिस हे? सच बोलत रहिस हे। हेलो, का बोलत हस? अरे इही कि दोनों में से कोई ला तो कमाना पड़थेच हे, फिर चाहे वो लड़का हो या लड़की। एकर बारे में लोग मन का कहाथे, एकर से मोला कोई मतलब नहीं है। जानथस काबर? इंटरेस्ट तो नहीं है, पर बता काबर? काबर कि वो सच बोलथे। अतना सफाई से झूठ बोल लेथस, बता देतेस पहली ले। शौक नहीं है मोला झूठ बोले के। ये सब हालात की वजह से होए। ब्याह के बाद मोला मालूम पड़िस के दुनिया में अतका घटिया किस्म के आदमी है, जो आदमी नहीं कमाथे, ओकर फायदा उठाथे, ओकर जीना हराम कर देथे। एला देख, तोला पता है एकर गलती काबर नहीं दिखे तोला? काबर कि ये कमाऊ है, सरकारी नौकरी वाला है, पैसा वाला है। यही बात के तो ये सारे ला घमंड है। एमे अजय के का गलती है, ये बता देते मोला। ये यहाँ का करत हे, ये बता देते मोला। अजय मोर से मिले बर आय रहिस हे, काली जावत हे यहाँ ले। ते जात हस ना भाई, एला भी साथ ले जा, जा।